विनाशने सत्तधम्मे च बुद्धङ्गे मारसेन कमर्दिना बुद्धित्वा येति मे सत्ताति भगवत्तारि उत्तमा अजातिं अजरा व्याधिं अमतं निर्भयं एवमादिगुणोपेतं अनेक गुणसङ्गहं मोसदं च इमं मन्तं भुजङ्गन्तं वनामहे भुजङ्गो सतिसङ्कातो धम्मानं विचयो तथा वीर्यं पश्यन्देवोज्जङ्ग च ततः परे समादुपेक्षा भोज्जङ्ग सत्ये सपदस्य नामुनिना सम्मदक्तभाविका बहुलेकता संवर्तन्ते अभियाय निर्वाणाया च बोधिया तेन सच्चवज्जेन सत्तिते हत कस्मिन् समये नातो मुद्गलानं च कश्यपं लीलाने दुःखिते विश्वाभुजङ्गे सत्तदेशयेते च तम् अभिनन्दित्वा रोगामुञ्चिन् कने एतेन सच्चवज्जेन सुद्धिते होतु सम्पदायेन कदा धम्मराजापि गेलयेन विपीडितो चन्द्रतिरेण तनयेव वनापित्वा न सदरं सम्मोदिता च आवादतं बुद्धाश्रितानसो एतेन सच्चवज्जेन सुद्धिते होतु सम्पद परिणाते च आवादतिन्वनं महेशिनं मङ्गहताकिले सावापत्तानुपत्तिधम्मतं तेन सच्चवज्जेन सुद्धिते होतु सम्पदा सहस्रमभिनिमितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोरससेन मारं नानादिधम्मविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि मारातिरेकमभियोजित सब्बरत्तिं घोरं पनालवकमक्कमतन्दयत्तं हन्ते सुदन्तविघ्ना जित्वा मुनिन्दो तं तेजस भवतु ते जयमङ्गलानि नारागिरिं गजवरम् अतिमत्तवोतं दावग्निचक्रमसनीव दारुणन्तं नृत्तं वसेकविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि चित्तकङ्गमतिहस्तसुदारुणन्तं धावन्ति योजनपतङ्गुलिमालवन्तं सिद्धिविसङ्खतमनोजित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि न कर्धमुदरन्ति गगन्धिनी आचिञ्चायदुत्तवचनं जनकाय मध्ये तन्तेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि
सच्चं विहाय मति सच्चकवादकेतुं वादविरोहितमनम् अतियन्तभूतं मय्यापदीपजलितो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलनेनन्दोपनन्दभुजगं विबुधं महीं भूतेन तेरभुजगेन धमापयन्तो निद्योपदेशविधिना ऋतवामुनिन्दो तन्ते जसा भवतु ते जयमङ्गलानि दुःखादित्तिभुजगेन सुदात्तं ब्रह्मं विशुद्धिजुदिमे दिवकविदानागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि एतापि बुद्ध जयमङ्गल अट्टगाथायो वाचको दिने दिने सरते मतन्दे त्वाननेकविविधानि चोपाद्यवाने मोक्तं सुखं अधिगमेय नरोसपञ्योते पच्चयो ब्रह्मणपच्चयो अधिगतिपच्चयो अनन्तरपच्चयो समान्तरपच्चयो सहजातपच्चयो अन्यमन्यपच्चयो निस्सायपच्चयो उपनिस्सायपच्चयो पुरेजातपच्चयो पच्छाजातपच्चयो आहैवनपच्चयो कम्मपच्चयो विपाकपच्चयो आहारपच्चयो इन्द्रियपच्चयो ज्ञानपच्चयो मग्गपच्चयो सम्पयुक्तपच्चयो विपयुक्तपच्चयो अद्धिपच्चयो नद्धिपच्चयो विगतपच्चयो अविगतपच्चयोति